श्रीराम रक्षा स्तोत्र श्री गणेशाय नमः। ओमस्य श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्र देवता अनुष्टुप छंदः सीता शक्ति श्रीमद हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे राम रक्षा स्तोत्रे जपे विनियोग। अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुदूतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वाममारूढसीतामुखकमलमीललोचनं नीरधामं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पूषा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामं राजीवलोचन जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतुनर्धनुर्बाणं पाणिनक्ताञ्चरान्तकं स्वलीलया जगत्रातुमाविर्भूतं मजं विभुं रामरक्षापटे प्राप्न पापाग्नि सर्वकामदां शिरो मे राघवा पातु भालं दशरथात्मजा कौसल्ययोदृशो पातु विश्वामित्रप्रियं श्रुति घ्राणं पातु मखत्राता मुख सौमित्रवत्सलः जिह्वा विद्यानिधि पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्दो दिव्यायुध पातु भुजे भग्नेशकार्मुका करो सीतापति पातु हृदयजाङ्मजद्धित मध्यं पातु खरन्द्वसि नाभिजाम्बवदाश्रय सुग्रीवेशा कटी पातु शक्तिनि हनुमत्प्रभु उरु रघुत्तम पातु रक्षकुलविनाशकृत जानुनि शेतकृत पातु जङ्गे दशमुखान्तकं पादो विभीषण श्रीद पातो रामखिल वपो एता रामबलोपेतं रक्षां सुकृति पठेत स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत। भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुति वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपन लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भय ब्रह्मांडे मायले नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठल्या बळे पुच्छते मुरले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिन नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपाताळू चपळांग पाहता मोठे महाविदुलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटीला बळे आणीला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकले मागे गतीसी तुलना नसे अनुपासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयासी तुलना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुणीय भूतप्रेत संबंधादी रोग व्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे दरा 15 श्लोकी लाभली शोभली वरी दृढ देह निसंदेहो संख्या चंद्र कळागुणे रामदासी अग्रगणु कपिकुळासी मंडनु रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासति इति रामदासकृत संकट निरसन मारुति स्तोत्रम संपूर्णम श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु।